कि जब ले होश संभाले हे ना, शंकर जी के आराधना करत हे। शिव जी में जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चाउर अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगाए लगे। शंकर जी बड़ा विचित्र देवता हे, वो पसंद होगे त एके दिन में हो जाही, अउ ओकर मन नइ आथे ना, त तोर जीवन बीत जाही। त एक झन उसने बावा रहय गा, बावा, अउ तरिया पार में शिवलिंग रहय, उंहचे पूजा करे ल जाय। पहाट के वहाँ कुकरा बासत, कुकरा बासे त पहिली नहाय जाय। रामायण में घलोक बरनन हे, गौतम ऋषि गिस नहीं नहाय बर, कुकरा बासिस त। अब तो कुकरा च नहीं, काबर? वो मंत्रिया मन सिरा देथे सरी कुकरा ल। वो काला बासही, त कुकरा बासत नहाय जाय, जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चाउर चढ़ाय, दिया बत्ती करे, वापस आय। ओतकी जुवार राउत छोकरा गरवा ढीले गा। राउत छोकरा देखिस ते घुसिया गे, बावा पगला गे। ठोमा ठोमा चाउर ला लोग लइका खातिस, ते फोकट के पथरा म चढ़ाथे कहिके, वो शिवलिंग ला दू तीन टेम्पा दे दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दू तीन टेम्पा दे दिस, खलखल ले बेल पान अउ धोवा धोवा चाउर झर गे। अइसे शंकर जी वहाँ महीना भर पहाट के पूजा करिस, तेकर कर परगट नइ होइस। ये दू तीन टेम्पा दिस ओकरे कर परगट होगे। ता डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, हाय भोले, डम डम आपकी डमरू बोले। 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 गला म डमरू त्रिशूल, सांप, एती देख ना, सांप निकले। अंते ल देखथस, बड़े जान सांप। अब ये राउत छोकरा देखिस ते घबरा गे। ते कोन अस गो? अरे मिही तो अवघड़दानी ओं, तोर मार के मारे सिहरत हंव किहिस ओ। अरे दुनिया चढ़ाथे तोर का जाथे भइया, बिहनिया ठठाथस। का मांगबे त मांग ले किहिस गा। राउत छोकरा कथे, "बरदान देबे गो?" कथे, "हव।" त एक बरदान दे। कइसे? जेला मैं मर जाय कहंव ना, ते मरी जाय किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोला एके बरदान दे भोलेनाथ। कइसे? जेला मैं मर जाय कहंव ना, ते मरी जाय। शंकर जी कथे, "तथास्तु, जा। जेला ते मर जाय कबे ते मरी जाही" किहिस। फेर बिहनिया ल मोला झन ठठाबे ददा। शिव जी अंतर ध्यान होगे। ए राउत छोकरा गरवा नी ढीलिस। घर आ गे, अउ घर आत सोचत हे, हाँ, अच्छा महासमुंद के बैंक ले पइसा निकालही, अउ रद्दा म खड़े रहूं, ये मरी जाय कहूं पट ले गिर जाही, अउ बैंक के पइसा मोटरसाइकिल मोर एक हाथ हे। तग जागी रही भावना जैसी, अउ प्रभु मूरति देखी तिन तैसी। अरे जेकर भावना च गलत हे ते उसने च वरदान तो मांगही का? ये पूजा करके थोरे परगट करे हे, ये तो मार मार के परगट करे हे। त मारेच वाला वरदान ल त मांगही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेला मैं मर जाय कहंव, ते मरी जाय कहे रहा। तथास्तु कहि दिस शंकर जी। आगे घर, अउ घर आइस त गरवा नी ढीलिस, लोटा म पानी धरिस अउ दुखी चल दिस वो। वो दारी थोरे सेफ्टी बने रिहिस वो, अउ जंगल वाला धार गिस होही। अब बइठे त ओती हिरन निकल गे, हिरन निकलिस तेला देखिस वो, हाँ, एकर लालच जम गे, राउत छोकरा कथे, ये हिरन मरी जाय किहिस गा, पट ले गिर गे बछवा बरोबर हिरन। ये बहिर बट्टा ल उठिस अउ हिरन के गोड़ ला धर के तीरत, त बछवा बरोबर हे जी, एके झन तीरे ल सकबे। पसीना पसीना होगे, राउत छोकरा घुसिया गे, अरे, एला लेगहूं तहन मैं पीला खाही, अउ घर के मन एको झन तीरे बर नी आत हे, अइसने म घर भर के मर गे कारे किहिस नी, सब्बो बामी सही सलंग गे। वो तो वरदान पाय रहा, जेला मर जाय कहंव ते मरी जाय, तीरे बर एको झन नी आत हे, अइसने म घर भर के मर गे कारे किहिस नी, सब्बो झन असड़ गे ददा, बामी बरोबर। अब ये तीरत तीरत नानथे, त कति बहिर बइठे ते नी जानतिस गा, जरहा। अपने मैला ल अपने खूंद डारिस। अब घुसिया गे, कोन हे रे? रद्दा रद्दा म बइठे, ये बइठइया मर जाय कहि दिस गा। त अपने बइठे हे, ओकर बबा ल बांचही गा, अपने मर गे ददा। त शंकर जी वरदान दिस ते कोनो काम आइस? दूसरा के घलोक विनाश करिस अउ अपनो विनाश करिस। तो देखव, मंदिर देवाला जाथव, कथा भागवत में जाथव, त ये माइंड ल साफ रखे करव। काकरो बर छल कपट नी, निर्मल मन जन सो मोहि पावा, अउ मोहि कपट छल छिद्र न भावा। तोर मन में टेंशन हे, तोर दिमाग गरम हे नी, त दिया बत्ती मत कर ते। ता पुण्य मिलबे नहीं करे, मिलही ते विपरीत मिलही, का मतलब? कथा म आथव, मंदिर देवाला जाथव तो आत्मा निर्मल रहा। हाँ, दूसरा पूजा करत तेकर बर कट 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 मत करे करो, घुच ना, इही च करबे, अइसने कहे तहां तोर पूजा सफल नहीं। तो मन में शांति राखव, ता गा मन लगा ले हरि के भजन मा, मन लगा ले, मन लगा ले। हाँ, बकला बबा के चरण में लग जाए मन। हाथ ऊपर जोरदार ताली बजा के। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। लहुट के दुबारा नर तन फिर नहीं तो पावे। लहुट के दुबारा नर तन फिर नहीं तो पावे। लहुट के दुबारा नर तन फिर नहीं तो पावे। मन लगा ले हरि के भजन मा, मन लगा ले। मन लगा ले हरि के भजन मा, मन लगा ले। काय लागही का? कई झन के चलथे ते नहीं चले। उसने नहीं बने दाई हो, एला बजाव, एला उलाव, सब ला गाना है। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। राम जइसे देवता नहीं हे, लखन जइसे बीर गा, सीता जइसे माता नहीं हे, गंगा जइसे नीर गा। राम जइसे देवता नहीं हे, लखन जइसे बीर गा, सीता जइसे माता नहीं हे, गंगा जइसे नीर गा। राम जइसे देवता नहीं हे, लखन जइसे बीर गा, सीता जइसे माता नहीं हे, गंगा जइसे नीर गा। राम जइसे देवता नहीं हे, लखन जइसे बीर गा, सीता जइसे माता नहीं हे, गंगा जइसे नीर गा। अइसन दयालु प्रभु ला हृदय में बसा ले। अइसन दयालु प्रभु ला हृदय में बसा ले। अइसन दयालु प्रभु ला हृदय में बसा ले। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले, मन लगा ले, हरि के चरण मा मन लगा ले। मन लगा ले, हरि के चरण मा मन लगा ले। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। पार्वती बेल पान ल खा के उपासना करे, 88,000 वर्ष। एको कनी उपासना हे? शिव जी ल पाए बर कतका साल ले तपस्या करिस? 88,000 वर्ष ले। अउ काला खा के? बेल पान ला। आजकल हमन उसने उपास